एहसान जे वाट ते हलंदे भी ख़बरदार रह जा। जनते कयूं नेकियूं तंजे शिर खां होशियार रह जा। नांगन खे भी खीर पियारींदे दिल में रख याद। वक्त अचे त उहे डंग हणन तूं तैयार रह जा। नेकी करे दरिया में विझी छॾ बेलौस अंदाज। न स्लो न सदा बस रब सां वफ़ादार रह जा। कुर्सी मनसब शान सब वक्त जा रांदीका आहिनि। ज़मीन सरकी वञे त तूं बि होशियार रह जा। वेझा चेहरा कॾहिं दर्द जा सबब बणजनि था। मफ़ादनि जे मेलनि में न तूं गिरफ़्तार रह जा। महलाती साज़िशुनि जा रंग अजीब ॾिठा आहिनि। हर मुस्कान पुठियां लिकल वार खां ख़बरदार रह जा। जे किरदार सां जुड़ियल आहीं त रहंदा सदा साथ। बाक़ी सभु वक्ती आहिनि तूं बावकार रह जा। हैदर सच जे वाट ते हलंदे न ॾिज कंहिंखां। हैदर सच जे वाट ते हलंदे न ॾिज कंहिंखां। नवाज़िशुनि खां वधीक तूं पंहिंजे किरदार रह जा।